ଭଲ ଅଛ? ସମସ୍ତେ ଖାଇ ବସିଛ? ଆଜି ଆମେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପଶୁ ପକ୍ଷୀଙ୍କୁ ପଶୁମାନଙ୍କୁ କାହାକୁ ଚିହ୍ନିବା? ସମସ୍ତେ ପଶୁମାନେ କୋଉଠି ରୁହନ୍ତି କହିଲ? ସମସ୍ତେ ଦେଖିଛ ନା ନାଇଁ? କିଏ କିଏ କୋଉ ପଶୁମାନଙ୍କର ନାଁ ଜାଣିଛ ମତେ ଟିକେ କହିଲ? ସମସ୍ତେ କହିବ କହିଲ କି ପଶୁ ଦେଖିଛ? ବଣରେ କୋଉମାନେ ରୁହନ୍ତି? ତମେ ଗୋଟେ ନାଁ କୁହ। ତମେ କୁହ। ତମେ କଣ ଦେଖିଛ? ପଶୁ କିଏ? ହାତୀ। ହଁ ସିଆ ଭେରି ଗୁଡ୍। ଆଉ ତମେ ଗୋଟେ ପଶୁର ନାଁ କୁହ। ବଡ଼ ବାଡ଼ିରେ ତମେ ବଡ଼ ବାଡ଼ିରେ କୁହ। ତମେ କଣ ଦେଖିଛ? ତମେ ବଣରେ କୋଉଠି ରୁହେ? ବଣରେ ରୁହେ ନା ନାହିଁ? ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ ଆଜି କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପଶୁମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି ଆଉ ଚିହ୍ନେଇବି ହେଲା। এইটা কম হইল জিরাফ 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 না এটা জিরাফ হচ্ছে সবথেকে বড় কোন বড় আর বেক দেখুছ কেতে লম্বা এটা হলো কোন জিরাফ এইটা কম হইল বলদ বলদর কোন এই দুইটা সিংহ বলদরে চাষ করা যায় বিল জানিছ সমস্তে এইটা ঘোড়া ঘোড়ার ইংলিশ কোন কি কই পারিব वेरी गुड हॉर्स घोड़ा हमको कौन घोड़ा कोठी देखियो समस्त पुरी रे घोड़ा पर को माने बसिछ बाबू बस समस्त बसछ पिला एटा कोन मेंढा मेंढा के देखिछ मेंढा केति रुए घरे रुए अच्छा समस्त नंदनकानन जाइछ हां नंदनकानन रे तो पशु पक्षी देखि दिबो हां बहुत पशु पक्षी अछन नंदनकानन रे हे ସେଇଟା ଗାଈ କଳା ଗାଈ ଅଛି ଆଉ ଧଳା ଗାଈ ବି ଅଛି ନାଲି ବି ଅଛି ସମସ୍ତେ ଦେଖିଛ ନା ଗାଈ କି ଧଳା ଗାଈ ବି ଅଛନ୍ତି ନା ନାହିଁ ନାଲି ବି ଗାଈ ଅଛି ଗାଈର ରଙ୍ଗ ନାଲି ଆଉ କଳା ବି ଗାଈ ଅଛି ଗାଈର ରଙ୍ଗ କଣ କଳା କଳା ଧଳା ନାଲି ତିନିଟି ରଙ୍ଗର ଗାଈ ଅଛନ୍ତି କାହା ଘରେ ଗାଈ ଅଛି ତମ ଘରେ ଅଛି ଗାଈ ଗାଈରୁ କଣ କରାଯାଏ ଗାଈ ଆମକୁ କଣ କଣ ଦିଏ क्षीर दिए क्षीर कौन हुए दही हुए तुम सब दही खाओ छेना भी प्रस्तुत हुए और गाଈ क्षीर भी सब क्षीर ना गाଈ क्षीर मिले विटामिन हैला अच्छा एटा छेली कोठी देखिछ छेली सब चरे कोठी बिलरे छेली कौन खाए घास खाए अच्छा गाଈ भी कौन खाए घास खाए गछ पत्र भी खाए हैला अच्छा मतलब जहाँ पचारि मत कहलो हैला आमे कहलो एई पशु ना कोन जिराफ जिराफ होची सबठारु लंबा प्राणी सबठारु बड़ ना भाई देखिया एटा कोन कहलो एटा छेली अच्छा एटा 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 कोन बलद आउ की चिन्ह करिवो जा कहि हो रहा आगे सुन ए सब गोटे गोटे ये कोन जिराफ एटा एटा गाई ये बलद ये घोड़ा एटा कोन एटा कोन रे मेंढा एटा छेली छेली आगे कहबो कहबो एटा कोन छेली कोन एटा छेली एटा कोन हुआ घोड़ा घोड़ा पर बसछ ना केमन लागे भल लागे एटा कोन गाई एटा कोन बलद एटा गाई ए अच्छा पिले ए जो गाईटा देखु जा ए गाईर केतेटा रंग अछि एथिरे तीनटा कोन गळा धळा आउ धळा तम घरे सब गाई अछि हां कला कलर गाई अछि हां कार अछि धळा गाई कार अछि समस्त घरे अछि अच्छा एटा मेंढा मेंढा तमे कहले एटा कोन बड्ड बाडरू को समस्त सुनि मेंढा एटा कोन कहला बलद एटा एटा घोड़ा अच्छा घोड़ा भी समस्त देखि दिबो दीटा कलर अछि कोन कोन धळा कळा